श्रीगणेशारदागुरुभ्यो गुरुभ्यो नमः हर ॐ गर्भाश्च मे वत्सश्च मे गर्भाश्चे त्रविश्चमे त्रवीचमे त्रविश्चमे त्रवीचमे त्रविश्चमे त्रवीचमे गर्भाश्चमे हाँ वत्सश्चमे त्रविश्चमे त्रवीचमे गर्भाश्चमे हाँ वत्सश्चमे

पंचा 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 मे पंचाविशा <दिज्च जाने> पंचा पंचा मे च मे पंचाविष मे मे च मे दिखा मे दि

त्रिवत्सश्च मे त्रिवत्स च मे त्रि वत्सश्च मे त्रिवत्सश्च मे त्रि वत्सश्च मे त्रिवत्स मे त्रिवत्स च मे दीर्घं वत्सश्च मे त्रिवत्स त्रिवत्सश्च मे त्रिवत्स च मे

तुरया वाचमे तुर यौहि चमे त्रिवत्सश्चमे त्रिवत्सा चमे तुरया वाचमे तुर यौहि चमे त्रिवत्सश्चमे त्रिवत्सा चमे तुरया वाचमे तुर यौहि

उक्षा च मे वशा च मरुषभश्च वक्ष च मे वशा च मरुषभश्च षष्ठवच मे षष्टौ हि च मक्षा च मे वशा च मरुषभश्च षष्ठ वाच <irrelsías> <liers> मे षष्ठौ हि चमवृक्ष च मे वशा चमऋषभश्च षष्ठ वाच मे षष्ठौ हि चमवृक्ष जमे वशा चमऋषभश्च मे वेहश्च मे नढ्वाञ्च मे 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 नढ्वाञ्च मे

कल्पता मे वेहश्च मे अट्वा च मे थेनुश्च महायुर यज्ञेन कल्पताम प्राणो यज्ञेन कल्पताम पानो यज्ञेन कल्पताम प्राणो यज्ञेन कल्पताम पानो यज्ञेन कल्पताम

्यानो यज्ञेन कल्पतानो यज्ञेन कल्पताम् ज्ञानेन कल्पता चक्षुर्यज्ञेन कल्पतागु चक्षुर्यज्ञेन कल्पतागु चक्षुर्यज्ञेन कल्पता श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पता व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतागुं श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् नो यत्नेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पता श्रोत्रं यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन यज्ञेन ्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पता गुं श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् यानेन कल्पतां श्रोत्रं यज्ञेन कल्पता ಚಕ್ಷ ಕಲ್ಪತ ಮನೋ ಯತ್ನ ಕಲ್ಪತ ಮನೋ ಯತ್ನ ಕಲ್ಪತ ಮಹಾತ್ಮ ಕಲ್ಪತ

यज्ञेन कल्पतां वा यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पतां वा यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम्

मनो यज्ञेन वा यज्ञेन कल्पदामात्मा यज्ञेन कल्पदां यज्ञा यज्ञेन कल्पदाम् इति दशमोऽनुवाकः इति दशमोऽनुवाकः इति दशमोऽनुवाकः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ शान्ति शान्ति शान्ति